प्रवर्तन निदेशालय ईडी के बाहिर प्रदर्शन करत मुख्यमंत्री भूपेश बघेल ल दिल्ली पुलिस ह करिस गिरफ्तार। प्रदर्शन म शामिल कांग्रेस विधायक विकास उपाध्याय भी गिरफ्तार। कांग्रेस नेता राहुल गांधी के समर्थन म करत रहिन प्रदर्शन। भाजपा नेता अउ पूर्व आईएएस ओपी चौधरी ऊपर एफआईआर दर्ज करे के विरोध म रायगढ़ के सुभाष चौक म भाजपा नेता मन सीएम भूपेश बघेल के करिन पुतला दहन। बता दन के कोरबा म एसईसीएल के कोयला खदान म कोयला चोरी के वीडियो वायरल करे म ओपी चौधरी ऊपर करे गए केस दर्ज। कांकेर जिला के पखांजूर म आंदोलन करत किसान तमाम सियासी उठापटक के बाद अंततः चक्का जाम करिस समाप्त। किसान मन 3 दिन के मोहलत के शर्त म अपन विरोध प्रदर्शन करिस खत्म। रायगढ़ घरघोड़ा वन परिक्षेत्र के ग्राम कमतरा के जंगल म हाथी के लइका के मिलिस शव। जंगल गए ग्रामीण शव देख वन विभाग ल दिहिस एकर सूचना। मौका म पहुंचे टीम करत हे जांच। बिलासपुर पुलिस के हाथ लगिस बड़का सफलता। पुलिस ह चोरी करइया गिरोह के भंडाफोड़ करत 17 आरोपी ला करिस गिरफ्तार। संग म आरोपी मन तिर ले चोरी करे 5 लाख के जेवर करिस बरामद। दुर्ग म बीजेपी नेता के गुंडागर्दी आइस आघू। भिलाई रिसाली नगर पालिका निगम वार्ड 36 ले बीजेपी पार्षद प्रत्याशी रहे युवक अउ ओकर भाई ह जोरातराई मिलन चौक निवासी गिरधारी जाल के करिस जमके पिटाई। पुलिस बीजेपी नेता के करत हे तलाश। बिलासपुर सिविल लाइन थाना क्षेत्र म बाइक सवार बदमाश मन कार म तोड़फोड़ करत एक युवक ऊपर करिस हमला। बदमाश मन के वीडियो वायरल होए म पुलिस ह तीन आरोपी ल करिस गिरफ्तार। हाईकोर्ट म आज से फेर शुरू होही नियमित रूप से सुनवाई। समर वेकेशन खत्म होए के बाद आज ले जम्मो बेंच म होही नियमित सुनवाई। राजधानी रायपुर के आमा नाका ब्रिज के बगल म निर्माणाधीन बिल्डिंग के पांचवा मंजिल ले गिर के मजदूर के दर्दनाक मौत। बिलासपुर म बैंककर्मी युवती से दुष्कर्म करइया मस्तूरी क्षेत्र के जयराम नगर निवासी युवक आशीष अग्रवाल ल पुलिस करिस गिरफ्तार। युवक ह युवती ल बिहाव के झांसा दे के करत रहिस दुष्कर्म। परेशान होके युवती ह सरकंडा थाना म कराए रहिस केस दर्ज। कोरिया जिला के मनेंद्रगढ़ म सोशल मीडिया म मुख्यमंत्री भूपेश बघेल के खिलाफ आपत्तिजनक पोस्ट करना भाजपा महिला नेत्री ल परिस भारी। एनएसयूआई प्रदेश अध्यक्ष नीरज पांडे ह बात के करिस लिखित म शिकायत। भाजपा महिला नेत्री के नाव हे रश्मि सोनकर। पुलिस ह IT act के विभिन्न धारा म अपराध करिस दर्ज। महासमुंद जिला म अज्ञात वाहन ह बाइक सवार दू लोगन ल मारिस टक्कर। हादसा म बाइक सवार दू लोगन के इलाज के दौरान होइस मौत। एनएच 53 म बिटांगी पाली पुल तीर होइस हादसा। पुलिस ह अज्ञात वाहन के चालक के खिलाफ केस करिस दर्ज। कांग्रेस ह रायपुर म ईडी दफ्तर के घेराव कर जमके करिस नाराबाजी। पीसीसी चीफ मोहन मरकाम के नेतृत्व म कार्यकर्ता मन जोरदार करिन प्रदर्शन। ए बीच कार्यकर्ता अउ पुलिस के बीच जमके होइस झूमा झटकी। मौका म पीसीसी चीफ मोहन मरकाम कहिस, भाजपा के तानाशाही नीति से डरने वाला नइ हन। सत्य परेशान हो सकत हे, लेकिन पराजित नहीं। राजधानी रायपुर के भाठागांव स्थित स्वामी आत्मानंद स्कूल म सोमवार के होइस बवाल। लॉटरी सिस्टम ले इहां लइकन के होना रहिस एडमिशन, लेकिन एकर जानकारी नइ दिए गइस पालक मन ला। लॉटरी निकाल भी दिए गइस अउ कुछ लइकन ला एडमिशन भी दे दिए गइस, जेकर ले परिजन दिखिन नाराज। सुपेला पुलिस ह कोहका क्षेत्र म जुआ के फड़ म छापामार कार्रवाई कर पांच जुआरी ल करिस गिरफ्तार। पुलिस ह इंकर तिर ले 50,780 रुपया नगद अउ ताश पत्ती करिस जब्त। पुलिस रेड के सूचना मिले म कई लोगन उहां ले भाग निकलिन। पुलिस सिर्फ पांच लोगन ल ही कर पाइस गिरफ्तार। कोंडागांव के नेशनल हाईवे 30 सिंघनपुर नयापारा तीर चलत ट्रक म लगिस अचानक आगी। ट्रक म भराए रहिस यूरिया खाद, जेन ह जगदलपुर ले जावत रहिस रायपुर। चालक अउ आसपास के लोगन के मदद ले बुझाए गइस आगी। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह राहुल गांधी अउ सोनिया गांधी ले ईडी के पूछताछ अउ नेशनल हेराल्ड केस म जमके साधिस निशाना। कौशिक कहिस, जतका भी संवैधानिक संस्था हे, जेला जेन अधिकार हे, वो करही अपन काम। अगर सही ह त नइ हे प्रदर्शन अउ घबराए के आवश्यकता। महासमुंद पुलिस ह नशा के सौदागर के खिलाफ कार्रवाई करत दू तस्कर मन ले 25 किलो गांजा अउ एक कार करिस जब्त। जब्त गांजा अउ गाड़ी के कीमत आंके जावत हे 8 लाख रुपया। बिलासपुर के मस्तूरी थाना क्षेत्र म तेज रफ्तार बाइक अनियंत्रित होके सड़क किनारे रखाए ईंटा के ढेर ले जा टकराइस। ए हादसा म एक युवक के मौत अउ दू युवक के हालत गंभीर। घायल मन ल इलाज बर अस्पताल म कराए गइस भर्ती। दुर्ग पुलिस ह स्वामी विवेकानंद तकनीकी विश्वविद्यालय के प्रॉक्टर के सेवा पुस्तिका ले छेड़छाड़ करे के मामला म कई यूनिवर्सिटी के प्रोफेसर अउ कर्मचारी के खिलाफ एफआईआर दर्ज। आरोप हे के इमन सेवा पुस्तिका म गलत एंट्री करके नौकरी ले हटाए के करे रहिन षड्यंत्र। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।